ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಮಾರ್ಕಂಡೇಯ ಪುರಾಣದಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಬ್ರಹ್ಮದೇವರು ಶ್ರೀ ಸೂರ್ಯದೇವರ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಆ ಮಂತ್ರವನ್ನು ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ನಾನು ಜಪಿಸುತ್ತಿದ್ದೇನೆ. ಈ ಮಂತ್ರವು ಅತ್ಯಂತ ಶಕ್ತಿಶಾಲಿಯಾದದ್ದು ಮತ್ತು ಚಮತ್ಕಾರ ಮಾಡುತ್ತದೆ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪೂರ್ತಿ 108 ಬಾರಿ ಪ್ರತಿ ಭಾನುವಾರ ಕೇಳಿದ್ರೆ 84 ಲಕ್ಷ ಜನ್ಮಗಳ ಪಾಪಗಳು ಭಸ್ಮವಾಗ್ತವೆ. ಚಕ್ಷುವಿನ ಆರೋಗ್ಯ ಅಂದರೆ ಕಣ್ಣಿನ ಆರೋಗ್ಯ ರಕ್ಷಣೆಯಾಗ್ತದೆ. ನವಗ್ರಹ ದೋಷ ಪರಿಹಾರವಾಗ್ತದೆ. ಸಾಂಸಾರಿಕ ಸುಖ ದೊರೆಯುತ್ತದೆ. ಭಯ ದೂರವಾಗ್ತದೆ. ಮಾನಸಿಕ ಆರೋಗ್ಯವನ್ನು ಈ ಮಂತ್ರ ಕಾಪಾಡ್ತದೆ ಮತ್ತು ವಿದ್ಯೆ ಬುದ್ಧಿ ಕೂಡ ದೊರೆಯುತ್ತದೆ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ ಇವತ್ತು ಯಾವ ತಿಥಿ ಇದೆ ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಡಿ ಚತುರ್ಥಿ ಅಥವಾ ಚೌತಿ. ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಶ್ರೀನಿವಾಸ್ ಶೆಟ್ಟಿ ಶೆಟ್ಟರ್. ಶ್ರೀನಿವಾಸ್ ಅವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಮುಂದುವರಿಸಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಈ ಮಂತ್ರದಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಸೂರ್ಯದೇವರನ್ನು ಯಾರ ಸ್ವರೂಪ ಎಂದು ಕರೆಯಲಾಗಿದೆ? ಎ ಬ್ರಹ್ಮದೇವರ ಸ್ವರೂಪ, ಬಿ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣುದೇವರ ಸ್ವರೂಪ, ಸಿ ಶಿವದೇವರ ಸ್ವರೂಪ, ಡಿ ಶ್ರೀ ಇಂದ್ರದೇವರ ಸ್ವರೂಪ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಶ್ರೀ ಸೂರ್ಯದೇವರ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ಸೂರ್ಯದೇವಾಯ ನಮಃ ಅಂತ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ. ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ. ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಯಜ್ಞೈರ್ಯಜಂತಿ ಪರಮಾತ್ಮವಿದೋ ಭವಂತಂ ವಿಷ್ಣು ಸ್ವರೂಪಮಖಿಲೇಷ್ಟಿಮಯಂ ವಿವಸ್ವನ್ ಧ್ಯಾಯಂತಿ ಚಾಪಿ ಯತಯೋ ನಿಯತಾತ್ಮಚಿತ್ತಾಃ ಸರ್ವೇಶ್ವರಂ ಪರಮಮಾತ್ಮ ವಿಮುಕ್ತಿಕಾಮಾ. ಯಜ್ಞೈರ್ಯಜಂತಿ ಪರಮಾತ್ಮವಿದೋ ಭವಂತಂ ವಿಷ್ಣು ಸ್ವರೂಪಮಖಿಲೇಷ್ಟಿಮಯಂ ವಿವಸ್ವನ್ ಧ್ಯಾಯಂತಿ ಚಾಪಿ ಯತಯೋ ನಿಯತಾತ್ಮಚಿತ್ತಾಃ ಸರ್ವೇಶ್ವರಂ ಪರಮಮಾತ್ಮ ವಿಮುಕ್ತಿಕಾಮಾ. ಯಜ್ಞೈರ್ಯಜಂತಿ ಪರಮಾತ್ಮವಿದೋ ಭವಂತಂ ವಿಷ್ಣು ಸ್ವರೂಪಮಖಿಲೇಷ್ಟಿಮಯಂ ವಿವಸ್ವನ್ ಧ್ಯಾಯಂತಿ ಚಾಪಿ ಯತಯೋ ನಿಯತಾತ್ಮಚಿತ್ತಾಃ ಸರ್ವೇಶ್ವರಂ ಪರಮಮಾತ್ಮ ವಿಮುಕ್ತಿಕಾಮಾ. ಯಜ್ಞೈರ್ಯಜಂತಿ ಪರಮಾತ್ಮವಿದೋ ಭವಂತಂ ವಿಷ್ಣು ಸ್ವರೂಪಮಖಿಲೇಷ್ಟಿಮಯಂ ವಿವಸ್ವನ್ ಧ್ಯಾಯಂತಿ ಚಾಪಿ ಯತಯೋ ನಿಯತಾತ್ಮಚಿತ್ತಾಃ ಸರ್ವೇಶ್ವರಂ ಪರಮಮಾತ್ಮ ವಿಮುಕ್ತಿಕಾಮಾ. ಯಜ್ಞೈರ್ಯಜಂತಿ ಪರಮಾತ್ಮವಿದೋ ಭವಂತಂ ವಿಷ್ಣು ಸ್ವರೂಪಮಖಿಲೇಷ್ಟಿಮಯಂ ವಿವಸ್ವನ್ ಧ್ಯಾಯಂತಿ ಚಾಪಿ ಯತಯೋ ನಿಯತಾತ್ಮಚಿತ್ತಾಃ ಸರ್ವೇಶ್ವರಂ ಪರಮಮಾತ್ಮ ವಿಮುಕ್ತಿಕಾಮಾ. ಯಜ್ಞೈರ್ಯಜಂತಿ ಪರಮಾತ್ಮವಿದೋ ಭವಂತಂ ವಿಷ್ಣು ಸ್ವರೂಪಮಖಿಲೇಷ್ಟಿಮಯಂ ವಿವಸ್ವನ್ ಧ್ಯಾಯಂತಿ ಚಾಪಿ ಯತಯೋ ನಿಯತಾತ್ಮಚಿತ್ತಾಃ ಸರ್ವೇಶ್ವರಂ ಪರಮಮಾತ್ಮ ವಿಮುಕ್ತಿಕಾಮಾ. ಯಜ್ಞೈರ್ಯಜಂತಿ ಪರಮಾತ್ಮವಿದೋ ಭವಂತಂ ವಿಷ್ಣು ಸ್ವರೂಪಮಖಿಲೇಷ್ಟಿಮಯಂ ವಿವಸ್ವನ್ ಧ್ಯಾಯಂತಿ ಚಾಪಿ ಯತಯೋ ನಿಯತಾತ್ಮಚಿತ್ತಾಃ ಸರ್ವೇಶ್ವರಂ ಪರಮಮಾತ್ಮ ವಿಮುಕ್ತಿಕಾಮಾ. ಯಜ್ಞೈರ್ಯಜಂತಿ ಪರಮಾತ್ಮವಿದೋ ಭವಂತಂ ವಿಷ್ಣು ಸ್ವರೂಪಮಖಿಲೇಷ್ಟಿಮಯಂ ವಿವಸ್ವನ್ ಧ್ಯಾಯಂತಿ ಚಾಪಿ ಯತಯೋ ನಿಯತಾತ್ಮಚಿತ್ತಾಃ ಸರ್ವೇಶ್ವರಂ ಪರಮಮಾತ್ಮ ವಿಮುಕ್ತಿಕಾಮಾ. ಯಜ್ಞೈರ್ಯಜಂತಿ ಪರಮಾತ್ಮವಿದೋ ಭವಂತಂ ವಿಷ್ಣು ಸ್ವರೂಪಮಖಿಲೇಷ್ಟಿಮಯಂ ವಿವಸ್ವನ್ ಧ್ಯಾಯಂತಿ ಚಾಪಿ ಯತಯೋ ನಿಯತಾತ್ಮಚಿತ್ತಾಃ ಸರ್ವೇಶ್ವರಂ ಪರಮಮಾತ್ಮ ವಿಮುಕ್ತಿಕಾಮಾ. ಯಜ್ಞೈರ್ಯಜಂತಿ ಪರಮಾತ್ಮವಿದೋ ಭವಂತಂ
विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम्
विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं
विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं
विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तं
विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम्
विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम्
विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा यज्ञैर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परममात्मविमुक्तिकामा